हाय तमन्ना, के बात? आज तो नई धोती पहर री, सारी टूम पहर री, कित जाण का प्लान सै के? जाणा किते कोनी बेबे, माँ आवेगी। अच्छा, ए माँ आवे सै? हाँ। हाय, फिर ये तो तेरी गलत बात लागी, तन्ने मेरे तै नहीं बताई, बता मैं इसा भुंडा सूट पहर री। ए बेबे, याद ना रही, अरे पहर लियो। ठीक सै, फिर नू बता माँ खातर के बनाया सै खाणा में? इब्बे किमे ना बनाया, मैं सोची माँ आवेगी जब ही बना लेंगे। ना ना, तू नू करे, तू किमे ना बनाइए, मैं बनाऊंगी। तेरी माँ ने मेरे हाथ की गुजिया बहुत पसंद सै, ठीक सै खा लेगी, चा करके कहा करे बार बार। अर नू सै थोड़ी फालतू बना लूंगी, घर ने भी ले जाएगी। ठीक सै बेबे। अर इब्बे फोन करके कह दे, अक लत्ते घणे सारे ले आओगी। आई बे नू कहेगी ना बेटी, आज आज रुकूंगी, कपड़े ना ले आई, भूल गई। पहले ही कह दे आपने फोन करके। ठीक सै, फोन करके कह दूंगी मैं। हाँ, 5-7 दिन तो रुक के जा, नू है घर में रौनक सी हो जा है। हाँ, या तो सही। ये आपां दोनों जणी के कर ल्यां? या तो सही। न्यू है, अपणे सासू ना सिर पे, सुसरा ना, एकली सां, सारे दिन कट्टा ही कोन्या, किम्मे कर लो चाहे। घर का काम भी कितना करे आदमी। हाँ बेबे, बुड्ढा बडेरा माणस का बहुत फर्क होया करे। या तो सही मटी। न्यू है ना खेतां का। आ जा राहुल, कद गया था उस बाणिया धोरै, अर मन्ने बेरा था, वो बाणिया रपिये भी सहज में काढ के कोन दे, अर टेम भी सारा खपा दे है। इब भी दिए सै के ना? हाँ, दिए हैं रपिये तो। वो जा रहा था किते भाभी, मैं दुकान पे बैठे रहा, मैं कहा आ जाएगा। अरे उसका आई बर का यो रोला रह सै, अपना तो छठे महीने उस पर काम पड़ता रहे। ले भाभी, धर ले इन रपिया ने। कितने सै? 10,000 रुपये हैं। ठीक सै, न्यू कर, 1000 तो इनमें तै तू इब्बे ले जा। के बात है? तेरी सासू आवे सै, किमे खाण खातर लिया उस खातर। उसने समोसा कोल्ड ड्रिंक भी घणी पसंद सै, चा करके खाया करे, लिया आए। ठीक सै भाभी, ले आऊंगा। अर देख तमन्ना किसी राजी हो रही सै, तेरा भी मंगवाणा सै के किमे? ना, मेरा किमे ना मंगवाणा। ठीक सै, तो तू मौसी खातर ही लिया आए। खड़्या हो ले जा इबे, पूछण में सवा एक तो गर्मा गर्म खा लेगी। एक काम की कह दो, सोच में पड़ जावेंगे। हाँ, न्यू देखे जागा टुकर टुकर मुंह कानी, अक के बोल गया अगला माणस। हाँ। ले, मैं नू करूँ सूं, इब बनाण लाग जाऊँ सूं गुजिया, टेम तो लाग जाएगा उनमें। हाँ, चलो, मैं भी किमे बनवा दूंगी। ए, तू रहण दे, नहाई धोई क्यों बिना मतलब गर्मी में पसीना पसीना हो जाएगी। आराम तै बैठ, मैं बना लूंगी, दाएं हाथ का काम सै मेरा। फिर के हो गया, थारे धोरै बैठ जाऊंगी। ए, रहण दे ना, के करेगी मेरे धोरै बैठ के, वा खा आराम तै उरे बैठ के, मैं ही बाई they. ठीक सै, देख ले किसी है, एक काम के हाथ ना लगाण दे। माँ ने भी कई बार होगी, नू बोली स्टैंड पे पूछ ली। माँ। हाँ बेटी, ठीक सै? हाँ माँ, मैं तो ठीक सूं। आजा बैठ जा। ए माँ, बैठ जा ना। ये बैठ गई माँ तो तेरी। ले। ये तो धरती। और माँ, तबीयत तो ठीक सै ना? ठीक सै बेटी, बळ गी उड़ै घाम में बैठी मैं तो। ए माँ, बळनी तो थी, गर्मी घाम के जोर का पड़े सै। और सुणा बेटी, ठीक सै ना तू दाऊ? हाँ। अच्छा। किमे पाणी पूणी प्याओगी कि न्यू बैठी रहेगी बे? ए माँ, ल्याऊं सूं मैं नींबू पाणी। लागत ना माँ का चा ए कोन्या। ए माँ, किसी बात करे है, माँ का के चा ना होया करे? अरे बेटी, तू तो दाऊ बैठी है आराम तै, किमे न्यू कोनी मेरी माँ आई सै तो पाणी पूणी ल्या दूं के ना। माँ ने देख के माँ अक्की बक्की रहेगी थोड़ी। अच्छा। चा चा में। मौसी, लो पाणी। ठीक सै के? ठीक सै, तम बताओ। हाँ, ठीक सै बेटा। और आ जा। क्या कर रही थी? ए मौसी, बस तेरे खातर गुजिया बनाई सै। हाँ। मन्ने तो न्यू बेरा लाग जा मौसी आ रही है, तो मेरे तो वे गुजिया याद आवे सै, और किमे याद ना आता। अच्छा है बेटी, भला हो तेरा। और मौसी, ठीक सै जमा? हाँ, जमा ठीक सूं बेटी, थारी सुणा दो। आए मौसी, घाम तो घणा ही पड़े सै। ए बेटी, बूझो ना बस, बळ गी आड़े तै आंदी, उड़ै तार दी टेम्पू वाले ने, निकम्मे ने, कही थी रे आगे सी छोड़ आ बेटा, 10 रुपये और ले लिए। न्यू बोले, ना ताई, मैं ना जांदा आगे। अर मैंने इससे कही थी, राहुल ने भेज दे, या न्यू बोली, ना माँ, टेम्पू करके आ जाएगी। ये करके तो आई थी, टेम्पू ना आया गली में। अच्छा। और ले कोई ना मौसी। रोड पे। ठंडा पी लिए, राहुल लेण जा रहा है, समोसे ठंडा मंगवाए हैं तेरे खातर। कोई बात ना बेटी, लेण गया तो थोड़ी देर आराम कर ल्यूं सूं। अर मैं तो नू मना करी थी कि आई बे माँ टेम्पू में ही आवे सै, तो मैं खुद भी आ जाएगी। हाँ, तो माँ तो किराया ना तो टेम्पू का, फिर के करे? ए माँ, इसी बात। थम बतलाओ, मैं चा बना ल्याऊं सूं। कोई बात ना बेटी, बना ले। हाँ बेटी। हाँ माँ। दुखी तो ना करे सै तन्ने या? ना ना, बहुत बढ़िया ढाल रखे है माँ। लागै तो ठीक ए सै, बढ़िया लागै सै मन्नै तो, बोल बतला की भी ठीक सै छोरी। हाँ। मैं तो आऊँ जिब्बे बेचारी भाजदी हांड जा। अर किसे काम का हाथ ना लगाण देती। ठीक सै। राहुल कित जा रहा सै? थारे खातर ही जा रहे हैं। मेरा खातर के गाड़ी भर के ल्यावैगा, कितना खांगी इसा मैं? फिर माँ, कई दिन रहोगे तो दाव खाइयो। कई दिन? हाँ। ना ए बेटी, मैं को रहूँ ना कई दिन। के बात माँ? लत्ता कपड़ा ए ना ल्याई मेरा, जांगी तड़कै मैं तो। फिर के हो गया, नया सूट सिमा दूंगी। हाँ, बेटियां के सिमाया करै हैं माँ, माँयां के ना सिमाया करै बेटी। ए माँ, यो तो बस बणाव बणा राख्या सै, इसी कोई बात कोन्या। माँ बेटी का सिमा दे अर बेटी माँ का सिमा दे। ना ए बेटी, पहलड़े आदमी थे जो बेटी का घर का पाणी भी ना पिया करदे, अर इब आले तो बेशरम हो रहे सैं, बेटियां पै ले जा। ए माँ, जमाना बदल गया, पर तू नहीं बदली। ना बेटी, मैं ना बदलूं, मैं नहीं लेके जाऊं तेरा किमे भी। अपणा राख तेरे धोरै, मैं तो एक सूट पहर के आई सूं, इसे में चली जांगी। ठीक सै माँ, पर जाण ना दूं, कदे न्यू सोचे बस आज ही आई अर काल झोला ठा के चाल पड़ी। आड़ै के करवाओगी, अक चाकी पिसवाओगी मेरे पै आड़ै, चून पीस दूं थारा। माँ, चाकी के पिसण की होया करै, क्यों पिसवाऊंगी? हम ही ना कर ल्यांगे, अर बैठी दिखेगी ना, वो ही बहुत सै। नहीं बेटी, तेरी सासू बहुत करया करदी काम, पुराणी चाकी सै ना थारै वा, बहुत पिस्या करदी बेचारी। हाँ, माँ तो करया ही करती, पर माँ बैठी बैठी दिखे जावेगी ना, वा भी बहुत सै, मैं ना जाण दूं। बेटा, के करवावेगी? माँ बेटी मिल ल्यांगी, एक दिन रह जांगी, दो दिन रह जांगी, बिना बिना कोई बेटियां के डट्या करै सै? बावली हो रही सै तू तो। के दहेज में दे राखी तेरे बाप नै मैं तेरे ती? ए माँ, पहले रह तो सरी दो तीन दिन, फिर देखांगे महीना की तो। ठीक सै, देखूंगी। ला, या साड़ी ल्याई थी तेरी, ले जा भीतर। ठीक सै माँ, दो ल्याए होंगे? आए, मैं तो एक ल्याई सूं। क्यां तै माँ, एक क्यां तै ल्याए? मेरे तो दिमाग तै उतर गई। कोई ना, एक आड़ै तै ल्या दूंगी मेरी बेटी नै, जा। ठीक सै, तो बेबे नै न्यू कह दियो, या साड़ी उसे की ल्याई हूँ। हाँ, ठीक सै, तू कह दिए, बेबे तेरी ल्याई सै माँ, मेरी उधार कर ली, तेरे तै फेर दे दूंगी, मेरे धोरै आवैगी जब, जा ले जा इसनै। ठीक सै। और उसका मैं ल्याऊँ सूं चा। जी दुखी पावैगा बेचारी का। हाँ, जी तो दुखी ना पाता माँ, पर न्यू सै ना, अच्छा ना लागे। हाँ। ठीक सै माँ, मैं ल्याऊँ सूं चा। ले आ बेटी, मैं तो आराम करूँ माड़ी देर, थक गई मैं तो इस लंबे सफर में। ओहो, ए भगवान, बेटी तो सुखी सै, मैं तो हांडूं डले डोली। 5000 तो दिए के होगे, राशन आले के तो ज्यादा बनेंगे, मन्नै बेरा है। क्यां का हिसाब लाग रहे हो? बस तमन्ना, महीना खत्म होण जा रहा है, तो महीने पै तन्नै बेरा सारा का हिसाब हो सै, वो ए जोड़ूं थी। अच्छा, मैं न्यू कहती, मन्नै किमे रुपये चाहिए। रुपये? कितने चाहिए बता? 2000 रुपये चाहिए। 2000? क्यां में चाहगे? साड़ी पहर पहर दुखी हो ली, सूट ल्याऊंगी। ठीक सै, तो एक के दो सूट ले आ, दे दूंगी, शाम के ले आइए, माँ नै गेल्यां ले जाइए। न्यू है तन्नै थोड़ा बेरा कोन्या खरीदण का, अर माँ बढ़िया ढाल देख के ले देगी। ठीक सै बेबे। अर एक सूट माँ नै भी दवा ले, कोई बात ना। ठीक सै। ठीक सै। जा। न्यू करूँ हूँ, 4000 काढ दे उसके अलग तै। एक सूट का के ल्याओगी, दो तीन ले आओगी, एक माँ का आ जाएगा। पैसे? अर मेरी बेटी इस पै मांगै सै? यो के चाल रहा सै इस घर में? इसका मतलब तो मेरी छोरी दुखी सै। बटनी के चाल रहा सै? बता। इस पै रुपये मांग के तो मेरी बेटी सूट ल्यावैगी। आण दे इसनै बाहर नै, बावली की बावली ए रहेगी। भगवान। मैं तो न्यू सोचूं थी, गाँव रहवै सै मेरी बेटी तो, अड़ै तो इस महारानी का हुक्म चालै सै, मैं ना चालण दूं फिर। इब तो न्यू कहूँ थी दो दिन खातर आई, डटना पड़ेगा मन्नै तो। ए छोरी। हाँ माँ। आ जा, माँ की बच्ची, बैठ अड़ै। आए माँ। हाँ। छोरी क्यूकर बोलै है? और के कहूँ, बुआ कह दूँ? ए माँ, ठीक सै, के होगा? गुस्से में क्यों आ रही है? गुस्सा में तो मैं न्यू आ रही सूं, ये ढूंढ में के चाल रहा है यो? के चाल रहा है? मन्नै सारी सुन ली, उड़ै खड़ी थी मैं, सुन गई। रपिये उस पै मांगै तू, तन्नै कोनी देंदा वो राहुल? ए माँ, फिर के हो गया इसमें? बेबे ही संभाले है सारा। ए बेबे तो संभाले सै, इब तो बेबे संभाल लेगी तेरी, आगे कौन संभालेगा? अर उसे का हाथ मुट्ठी में रहेगा, तो तू तो न्यू बैठी रही है ठूठ सी, के मैं बाटा ना आवै तेरै। ए माँ, तेरे दिमाग का फितूर सै यो, ऐसी कोई बात कोन्या। मेरा तो दिमाग में फतूर आपै बड़ गया, जिब मैं मेरी बेटी नै दुखी देखूं सूं, एक एक रुपये की मोहताज हो रही है। फिर जो भी कमाई आवे है घर में, वो बेबे कै नहीं रहवे है, और चाहवे तो उस धोरे मांग ल्यां। अच्छा, तन्नै जरूरत पड़े और वा ताला ला के जा रही हो, तो के करेगी? खाट में पड़ी सड़ी है, बीमार होगी तो रुपया का चक्कर में, और वो बटोड़ा नै आण दे, मैं बूझूंगी। बीमार हो जाएंगे तो के एकली छोड़ के जागी माँ? किसी बात करे है तू बावली बावली? कोई किसे का ना हुंदा, आगी समझ में? आई सै जेठानी आली, इतनी बेड़ कहता सा तू, गह दी थ्या दी, वा बुद्धि नहीं गई सै इसकी बालक आली। संभल जाई बीबी, आगे बालक भी होंगे। के संभलूं माँ, के करूं? या तो आपका सबके में कर जाएगी, और तू हांडे जाइए, न्यूए दिए दी दी पीसे। ए माँ, ठीक सै, चा बना ल्याऊं या नींबू पानी? चा की एक घूंट प्या दे मन्नै तो माड़ी, सिर में दर्द हो गया मेरे तो देख के थारे लखण। माँ, तू इसी बात ना करया कर, मेरी जिठानी बहुत अच्छी है। ए मोटे दिमाग की, जेठानी होगी तो अच्छी कड़े तै होगी वा। जेठानी का तो बराबर का गुस्सा हो सै, बेरा सै इस बात का। इस बटेऊ नै भी समझाया कर किमे, शिक्षा दिया कर, असल तो तन्नै ए कोनी ज्ञान, उसनै के बताओगी तू? ए माँ, ठीक सै। ठीक सै। आगे राम राम बेटा। माता जी। राम राम बेटा, ठीक सै के? हाँ, ठीक। बैठ जाओ। आप ठीक सो? मैं तो ठीक सूं बेटा, बैठ जा। कित जा रहा था? बाहर जा रहा था, कोई काम था। अच्छा, पानी पुनी दे दे बेटी बटेऊ नै। तू भी सुन्नी रह सै। सुन्नी क्यों रहूं? थम चीज ल्याण गए थे, कित सै वे चीज? स्कूटी के डिग्गी में भूल आए। और? हाँ, वे तो बाहर नै धरे हैं मैं। हाँ बेटा, भूलण की बीमारी तो ना है तेरे, सामान बाहर भूल आया। मैं वो स्कूटी लेके जा रहा था, उस डिग्गी में ही छोड़ आया। ठीक सै, मैं ल्याऊं सूं काढ़ के, थम बैठो, बतला लो इतने। काढ़ दे बेटी। ठीक सै। कोई काढ़ ले जाएगा ना। ए माँ, बंद रह सै डिग्गी। ए मन्नै के बेरा, हमनै कदे खड़ाई न खाई न बड़ाई। हमनै ए बेरा न डिग्गी डग्गिया का के सौदा सै यो। और बताओ माँ, ठीक सो ना आप? ठीक सां बेटा, थारी सुनाओ। देख लो, थारा आगे सां खूब राजी बाजी अपने घर में। हाँ, राजी तो बेटा मन्नै ताऊ दिखो सो। बडणी नै कर राखे हो राजी तो हैं, सबके हाथ मुट्ठी में करके। हाँ, सारा काम भाभी ए देखै है हमारा, बस बढ़िया चल रहा है। ठीक सै बेटा, न्यूए चाले गए ना, तो स्कूटी ठाए हांडिए। अच्छा। क्या हो गया? इसी बात क्यूकर करो आप? छोरी नै बूझ लिए तमन्ना नै, के कहूँ थी उसनै, कम तै कम कमाई अपनी तो तेरे धोरै राख्या कर, वो आपका खसम की तो राखै, वो राखै, हैं? पहले तो बेटा और बात थी, अर इब तो बालकां आला हो रहा है। तेरी कमाई तो उसनै दे, तमन्ना नै। वा बात तो ठीक सै, पर हमनै जरूरत हो सै ना, भाभी पै मांग ल्यां, हाँ, अर कोई भेदभाव कोनी करै, जितने रुपये चाहे हमनै दे दे है। और के सै बताओ, और के चाहिए हमनै? बेटा, भैंस का आगे बीन बजाए का कोई फायदा कोनी। अर थम सो पागल दोनों के दोनों, कितना ही समझा लो, थारै ना समझ में आवै। अर ये दोनों धणी बीर सैं चंट, ये सब क्या आले हो जाएंगे ना, थारै मारेंगे लात फिर। इब तो मुट्ठी में कर रही है थमनै। माँ, आप इसी बात क्यों करो हो? म्हारी भाभी म्हारे में कोई भेदभाव कोनी राखै, अर बालकां की ज्यूं राखै हमनै। ठीक सै बेटा, थारा जो जी म्ह हो ना वो कर ल्यो, बाकी थारै समझ में तो आणी कोनी ये बात। ठोकर लाग लेगी ना जब आपै संभल जाएगा। कोई ना, थम इतनी लोड ना ल्यो इन बातां की। आए सो अपना आराम तै रुको। मैं तो आराम तै ही सूं बेटा, मैं तो आज ना तो काल चली जांगी, ढूंढ तो थमनै बसाणा सै। हाँ, सही सै वो तो। थारे फायदा खातर कहूँ हूँ मैं तो। ठीक सै, वा तमन्ना लिया आवै सै, नाश्ता पानी कर लियो, फिर आराम कर लियो थम। हाँ, ठीक सै बेटा, कर लेंगे। मैं हाथ मुंह धो ल्यूं एक बार। धो ले, धो ले, जा। खा ले रोटी राटी। कर लिया नाश्ता मन्नै तो, हम देख खून बळ गया मेरा तो। बता, छोरी थी उसनै रुपये दिए थे सूट के। कचरा तो कोनी इनमें, इतना साफ है न्यू तो, और दिन तो ल्याई थी। के करो बेबे? किम्मे ना ए, चावल बनाऊं सूं, मौसी खा लेगी चावल दाल। अच्छा। क्या हो गया? माँ नै सारी बात सुन ली। सारी बात सुन ली? कौन सी बात? मैं वे रुपये मांगे आपतै सूटां खातर। फिर क्या हो गया? माँ नै अच्छा ना लाग्या, तो न्यू करियो, जेठ जी की कमाई थम राख लियो, अर थारे देवर की मैं राख लूंगी। हाय, ये किसी बात करे है तू? बावली हो रही सै के? दाऊ, अपना सुथरा काम चाल रहा है। बेबे, न्यारे पणे आले काम तो मन्ने किमे ठीक ना लागे। न्यारा के सै बेबे इसमें? सही है, उनने भी किमे रुपये चाहेंगे तो मांगणा ना पड़ेगा, अर मन्ने चाहेंगे तो मन्ने भी हाथ ना फैलाणे पड़ेंगे। हाय, हाथ फैलाण आली कौन सी बात है? अर तन्ने तो मेरे तै दो ही मांगे थे, मन्ने तो चार और दिए बदले के। अर मन्ने तो न्यू कदे लाग्या ही कोन्या अक तू मेरे धोरै रुपये मांगे है। बेबे, दो चार की बात ना है, बस माँ नै अच्छा ना लाग्या तो मैं न्यू कहूँ सूं, माँ का कहणा भी किमे ठीक सै। तो तू मौसी नै समझा भी सके है अक माँ, म्हारा तो दोनों भाणा का एक ए है, जो भी सै, अर ना मन्ने कदे किसे चीज की मना करती, ना मैं कदे तेरे पे कोई हिसाब लेती। न्यू बताओ, जब एक ए सै तो फिर के हो गया? न्यू हो जाएगा थोड़े दिन तो, न्यू करके देख ल्यो। बेबे, न्यूज मन्ने तो या ही सुणी है, जिस घर में बंधी भारी रहे ना, उस घर की कमाई भी एक जगह रह सै। अर शुरू तै माँ ए राख्या करती सब किमे, माँ के गए पीछे मन्ने संभाल लिया यो, तो इसमें तो मन्ने किमे गलत ना करया। बेबे, मेरा भी बोलणा गलत तो कोनी, पर थम तो कोनी पाए ना दे रहे इस बात नै कि मन्ने किमे गड़बड़ तो लागे है। ए ना, ना, तू न्यू उल्टी ना सोचे। ठीक सै, वो 10,000 रुपये ले आया सै, 1000 तो तेरे आगे दे दिए थे मन्ने उसने, अर 9000 मेरे धोरै धरे हैं, वे ले लिए तू, पर इसी बात ना कर। ठीक सै बेबे, मैं न्यू ना कहती अक इब्बे ल्याया सै वे द्यो, न्यू तो फेर पीछे तक के सारे द्यो, जै न्यू ए बात सै तो। मैं न्यू कही सै, आगे से जो आवे, वा दे दियो, इबकै तो जो हो लिया वो ठीक सै। ठीक सै बेबे। ठीक सै, कर ल्यो थम, बणा ल्यो चावल। या कौन सी बात होगी? अर यो किसने कह किसने दिया, मेरे तो न्यू नहीं समझ में आ रही। 2 साल हो गए इसके ब्याह नै, आज लग या शिकायत ना आई है, पहली बार इसा होया है। मौसी का ठीक ना है न्यू किसे दूसरे के घर में इतनी ताक झांक करनी या इतनी दखलअंदाजी देणी। के करूँ मैं? भाभी। हाँ देवर। के बात हुई? के सोच में पड़ रही है? हाँ रे, मैं तो किमे सोच में ना पड़ रही। वा तमन्ना अजीब ढाल की बात करे थी, के हो गया उसका? के कह थी वा? वा न्यू कह थी, रपिये टके तू ना राख्या कर, मेरे आदमी की कमाई तो मैं राखूंगी, तू जेठ जेठ की कमाई राख्या कर। हाँ राहुल, मन्ने तो इसा कदे मन में फर्क ए ना करया, उसके किस तरह आ गई ये बात दिमाग में? भाभी, मन्ने बेरा है कि उसकी माँ के काम है अर वा ही भड़काई है उसने। अरे, मौसी नै थोड़ी बहुत भी शर्म ना आई। अरे, मैं तो सब किमे इतना आगा आगा करती रहूं, अर मौसी इतनी छोटी हरकत करगी। उसने कोनी ज्ञान इसा कि अपने घर का किस तरियां के रहना सहना है। राहुल, तू न्यू बता, जिस घर की कमाई अलग अलग होगी, जिस घर में तिजोरी दो होगी, उस घर का के एक बच गया, किमे ना बच्या। सारी बात की समझ सै भाभी मन्ने, पर मैं कह भी के दूं उसने, बता, मैं उसने कहता भी अच्छा कोनी लागूं। ठीक सै, कोई ना, मन्ने तो उसते कह दी अक वो 10,000 रुपये ल्याए थे, उनमें 1000 तो मन्ने तेरे ते जद की जद दे दिए थे, अर नौ उसते दे दूंगी। मन्ने तो राहुल आगे तै तू रुपया ही ना दिए भाई। अर ठीक सै, तेरा भाई कमावे है, उसमें ही चाल जाएगा घर तो। थम अपनी कमाई जोड़ ल्यो जिस तरह जुड़े थारे पे। ना भाभी, उसका कहने का के है, उसने तो मैं आप समझा दूंगा। रांगे तो सिर में ही रांगे। ना देवर, इब किमे ना समझाइए बस। जै इब बोलेगा ना तो बात बहुत बढ़ जाएगी। मन्ने बेरा सै लुगायां का के दिमाग हो सै। जै इब तू उसने किमे कहेगा ना जाके, तो न्यू कहेगी भाभी ने सिखा के भेज्या है, तू रहने दिए। ठीक सै, जिस तरियां वा चाहवे है ना, उसे तरियां रह लेंगे अभी। अभी वा बात तो ठीक सै, वा चाहोगी तो आप की कर लेगी, पर एक बार मेरा फर्ज तो बने सै उसते बात करण का, समझाण का। ठीक सै, वो तेरा काम सै, मैं चावल बना दियो सै। ठीक सै भाभी। ये तमन्ना भी इसी हो रही है, माँ की बात तो मारी है, बात तो करूँगा मैं। भाभी कितनी सोचा है, तो इसके कोई शर्म लिहाज कोनी। साले उससे बात के करूँगा एक बार। हाँ बेटी, हाँ रुपया माँ। की करी के बात? हाँ माँ, कल मैंने सारी बात कह दी कि मेरे धणी की कमाई मेरे कने और तेरे की तेरे कने। अच्छा। फिर के बोली? पहले तो वही ना नुक्कर करी, पर फिर नु बोली, "ठीक सै, तू तेरे की राख लिया कर, मैं मेरे की।" आज 1000 रुपये तो दे ही दिए थे, 9000 और दे दूंगी। अच्छा। हाँ, मको आज की तो कमाई गिणा दी, पाछे की। हाँ, वो पिछली कौन देवेगा? हाँ, मको इब की तो रहण दे, और आगे तै नु ही कर ली। अच्छा। ठीक सै बेटी, जब काबू आओगी। अर आज दिखदी कोन्या, कड़ै है? बेरा ना माँ, मन्ने भी ना देखी आज। ईब रपिये लेण लागी ना, तो वा खाट में तै भी ना पाटेगी। सुन गी? न्यू कह तेरा काम तो करना ही पड़ेगा। मन्ने के काम करया सै आज तक जो मैं कर दूंगी? बेटी, वा काम तै डरदी तो रपियां के चक्कर में सै। अक कदे काम करना पड़ जा, कैशियर बन जा। काम करना तो तन्ने ल्या री नौकरानी ने। हाय माँ, या बात तो तू सही कहवे है। आज तै पहले हम रपिये दिया करते, जब तो काम भाज भाज करया करती, हाँ। एक भी काम का हाथ ना लगाण दिया करती। और आज सारा काम न्यू का न्यू पड़या है, और दिखती भी कोनी। पड़े है ना, सारा काम पड़या है ना। हाँ माँ। तो तू न्यू हिसाब लगा ले बेटी, मैं बावली कोन्या, धोले सर हो रहा है मेरा इन्हें कामां में। बात तो सही कहवे है माँ, ये तो थोड़ी थोड़ी मेरे भी किमे समझ में आण लग गई। आवेगी बेटी, ईब ना आवै तो थोड़े दिन पाछै आवै ठोकर लाग के। यो तो मैं आगी टाइम पे और संभाल ली तू। जा देख उसने के करे सै और कह दे काम की कर लेगी। ठीक सै माँ, अरे यो तो सही करया माँ, इब भी संभाल ली, ना तो हम तो नंगड़ के नंगड़ ही रह जाते। फिर इब 10-10 हजार रुपये ल्या के गड्डी उसका हाथ में दे दे है, तू के करेगी? कन्नै बालक भी होंगे, पढ़ाए भी जांगे, लिखाए भी जांगे, सारे काम होंगे बेटा। अर बावली ना रहवे, स्याणी हो जा। ठीक सै माँ, देखूं सूं, देखां के करे सै। देख ले उसने। कदे सूती ए पड़ी हो फंडगारी। और के, ना दिखती तो यो ही करती होगी, काम भी ना करे किमे। क्या ना करे थी वा? हाँ। तू नहा ली ना? हाँ माँ। ठीक सै बेटी, बखत तै नहा धो के बैठी रहा कर, अपना आप करेगी। तन्ने के आग लाणी सै? ठीक हो गया यो काम भी। रुपया दे ली छोरी का हाथ में, रहण लाग गया इब। ना तो या तो कदे भी ना देवै, जमा गुलाम बना राखी छोरी मेरी तो इसने। ओहो, माँ तो सच्ची कहवे थी। बेबे, के हो गया? बेरा ना तमन्ना, असंग सी ना लागे, हाड़ पग दुखैं सैं कती। अच्छा, रपिये मांग ले ज्यां तै? हाय, तू किस तरह बोलै है? एक बार हाथ लगा के तो देख, अर तन्ने एक बार भी आके बूझी के, बेबे आज तू उठी ना है, कोड सूरज चढ़ रहा, ना तो सब तै पहले उठ्या करूँ घर में। बेबे, पूछणी के थी, मन्ने तो आगे तै आगे दिखे थी, रपिये मांग लिए तो आज सोगी। हाय, रपियां का तो मेरे कती भी लालच कोनी, अर तन्ने बेरा होगा, तेरा जेठ कोई घर नै ना बैठ्या, राहुल तै तो पाँच गुणे बत्ती कमावै सै, रपियां का के मोह था ये? पाँच गुणे बत्ती कमावै सै, जब भी तेरे तो भूख जाग रही है 10,000 रुपया की। हाय, के बोलण लाग रही सै तू? तेरे मुंह पर थोड़ी बहुत शर्म सै के नहीं? छुट्टी दे दी तो किमे भी बोलेगी मतलब? छुट्टी के दे दी? अर सही कहूँ हूँ, गलत के कह दिया इसमें? आज तै पहले ना सोई, आज क्यूकर सोगी रपिये मांगता ही? अच्छा। सारा काम पड़्या। न्यू बता, तेरा तो सिर में भी दर्द हो जा, तो भी मैं तो तन्ने बेड रेस्ट दे दूं, अक ले कोई ना, आराम कर ले। अर तू? इसमें मेरी के गलती सै, तू बेड रेस्ट मन्ने देवे है तू? क्यां तै दिया, काम करवाया हो? खड़ी हो ले, चली जा बस, जा अपनी माँ धोरै जाके बैठ, मैं किमे ना लागती तेरी। ठीक सै, फिर तू भी सोच समझ के ही बोलिए, मैं तेरी के लागूं सूं अर के ना। जमा बेशरम हो ली, हद की पैरी पार कर रही है। न्यू ना सोचती, के बोलण लाग रही हूँ। ठीक सै, इनका हिसाब भी कर दूंगी मैं, मन्ने के मतलब सै इनतै। घणे दिन गाड़ी दिखा ली, इतनी ही दिखाएगी बस। माँ, आज तो रिपोर्ट भी आ जाएंगी। बतावै के, बस यो गैस गूस की दिक्कत हो रही है, और के ज्यादा दर्द हो जा है। माँ, जिसकै सेध ना करनी हो ना, वे तो रोटी भी कर जा है। ए माँ, इब इसमें कर्म कौन से आगे आगे? ठीक सै, घणी ना सोचे, ना सिर में दर्द और हो जाएगा। आगे थम? हाँ, के ढंग है माँ का? ठीक सै। ठीक सै बेटा। के बात, मुंह क्यों लटका रखा है? माँ, तेरी वो रिपोर्ट आ गई। फिर क्या बता बेटा? हार्ट में दिक्कत सै माँ के। हैं? हाँ माँ, और ऑपरेशन होगा, छल्ले घलेंगे, 3 लाख रुपये। बेटी, तू न्यू ना करे माँ। न्यू के कोनी करूँ बेटी, पसीना आ गया मेरे तो सुन कर। 3 लाख रुपये लग गए, ऑपरेशन होगा और कराना जरूरी सै यो। ना बेटा, कोई जरूरत कोनी मेरा ऑपरेशन करवाने की। कड़े तै ल्याओगा 3 लाख रुपये? माँ। मर जाण दे मन्नै। रपिये तो कराएंगे माँ, नू थोड़ी मरण देंगे। ना, ना। ना माँ। मन्नै जरूरत कोनी इतने रुपये की। नू इतनी चिंता ना ठाओ ना, किमे और दिक्कत बढ़ जाएगी। और वो भी मैं के पीपल कटेगा मेरा आड़े। माँ, रपिये तो कराएंगे, और तू नू ना करे। खड़े हो ल्यो माँ, भीतर आराम कर ल्यो। के आराम कर ल्यूं, मेरे तो पसीना आ गया सुन के बात। दवाई ली थी कि नहीं? ले ली दवाई तो बेटा। भाभी। देवर, मन्नै सारी बात सुन ली थारी। अर मौसी, न्यू क्यों कह है अक इलाज ना करवावां? इलाज तो कराणा ही पड़ेगा। बीमारी तो किसे के भी हो जाए, या कोई बात हुई? ना बेटी, मन्नै जरूरत कोनी इतने रुपये लगवाण की। क्यों रुपये लगाओ मेरे पै ये? ना माँ, ऑपरेशन ना होया तो तन्नै बेरा है। देवर, ये 2 लाख रुपये सै, ले। न्यू था, तू ल्याया करता, वे मैं सारे न्यू के न्यू धर दिया करती, अर तेरे भाई आली कमाई में घर खर्चा चाल जाया करता, तो वे जुड़ रहे थे, अर किमे बैंक में पड़े सै। ये तो एडवांस जमा करवा दे अर मौसी नै आज एडमिट करवा दे। न्यू है, इलाज तो चालू हो जाएगा, ऑपरेशन के एक दिन में थोड़ी बण जा है। सही कहो है भाभी, जब लेट होगी ना, एक दो दिन का भी भरोसा कोन्या। मौसी, न्यू चिंता ना करे, अर हम के रपिये किते कर्जा ठा के ल्या रहे हां, घर के रपिये हैं, कोई ना, माणसां पे नहीं लागेंगे, तोड़ के इन रपियां नै हम छाती पे धर के ले जावांगे। ना बेटी, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्नै माफ कर दे मेरी बेटी। मौसी, न्यू माफी ना मांगे, बस। मन्नै तो न्यू सोची थी, अक रपियां नै तू जमा करे सै, अर मेरे बेटा अर बेटी दुखी पावैं सैं। ना मौसी, वा बात ना थी। अक रपिये मैं राखूं सूं, अक तमन्ना राखे है, बस बात या थी, इसमें बाळक बुद्धि सै, इसनै न्यू ना बेरा रपिये कब अर कित काम आया करें। इस कान तो आए अर बरत दिए। हाँ बेटी, या बात ठीक कह सै तू। घर में बड्डा स्याणा हो ना, उसे का दिमाग काम करया करे। या तो फिर भी बाळक मन्नै भी माफ कर दो, मन्नै बहुत बड़ी गलती करी। आए, माँ। न्यू हाथ जोड़ के क्यों मन्नै शर्मिंदा करे है? देख ले माँ, मैं यही बात समझाया करतो। हाँ बेटा, तू भी माफ कर दे मन्नै, बहुत बड़ी गलती होगी मेरे तै। मौसी, किमे बड्डी गलती ना होई। मेरी बेटी या बरगी सै या भी। देवर, तू न्यू कर, ये रपिये ले जा अर रपिये थोड़े संभाल के लेके जाइए अर मौसी नै ले जा, जा, एडमिट तो करवा दे। बेटी, तू क्यों ये रपिये खराब करे सै? मरणा तो सै मन्नै, मर जांगी। ये मेरी मेहनत के रपिये हैं, थारे बेटे कमावे हैं, अर ये थारे भी तो किमे लागते होंगे। हाँ बेटी। हाँ तो फिर? सही। बेटी दे के बेटे लिए जा सैं, सोचणिया ना तो। न्यू करां, आपां भी चालां हम माँ के साथ। हाँ, चल। आ जावांगे सांझ तक। हाँ। चलो, सारे जने। चल। ठीक सै। चल।